শিবরাত্রি দিনক্ষণ এই বছর পনেরোই ফেব্রুয়ারি অর্থাৎ রবিবার মহাশিবরাত্রি পড়েছে পনেরোই ফেব্রুয়ারি বিকেল চারটে আটচল্লিশ মিনিট থেকে ষোলোই ফেব্রুয়ারি সোমবার সন্ধ্যা পাঁচটা বত্রিশ মিনিট পর্যন্ত থাকবে শিবরাত্রি তিথি ওই নিত মাহেশং রাজত গিরিণী ভাং रत्नकल्लजलागं परशुमृगवरभीतिहस्तं प्रसन्मा पद्मासीनं व्याघ्रकीतिं वसानं विश्वादं विश्वबीजं निखिलभयहरं पञ्चवक्रतरं त्रिनेत्र ॐ नमस्तुभविरूपाक्ष नमस्ते दीपचक्षुषे नमः हीनास्ताय वज्रहस्ताय वै नमः नमः त्रिशूलहस्ताय दण्डपाशंशिपानये नमः शैलक्यानाथाय भूतानां पतये नमः ॐ वाणीश्वराय नरकर्णवतारणाय ज्ञानप्रदाय करुणामय सागराय कर्पूरकुण्डबलीन्द्रजटाधराय दारिद्रदुःखदहनाय नमः शिवाय ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चात्मानं पङ्कति परमेश्वरः ॐ नमः शिवाय एष स चन्दनपुष्पविल्लपत्राञ्जलि नमः शिवाय नमः ॐ आवाहनं न जानामि नैव जानामि पूजनम् विसर्जनं जानामि कमस्वपरमेश्वरः ॐ त्वम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मक्ष्यमामृतात्